छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। खबर 36 म आगू बढ़बो। अब अभी बड़े खबर आवत हे भिलाई ले, जिहां अंतर्राज्यीय एटीएम गिरोह के पर्दाफाश करे हे पुलिस ह। तो बड़े खबर आप मन ल बतात हन कि भिलाई ले बड़े खबर आए हे, जिहां अंतर्राज्यीय चोर गिरोह के पर्दाफाश करे हे पुलिस ह। एटीएम बदल के धोखाधड़ी करइया गिरोह के पर्दाफाश होए हे। अंतर्राज्यीय गिरोह के तीन आरोपी ला गिरफ्तार करे गए हे। भिलाई पुलिस अंतर्राज्यीय गिरोह के पर्दाफाश करे हे, एक बड़े सफलता माने जा सकथे। तीनों आरोपी उत्तर प्रदेश के निवासी रहिन हे। तो नगद राशि के संगे संग मोटरसाइकिल जब्त करे गए हे। बड़े सफलता भिलाई पुलिस ला हाथ लगे हे। ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे हमर रिपोर्टर सुनील चौहान। सुनील जी, एक बड़े सफलता माने जा सकथे, अंतर्राज्यीय गिरोह के पर्दाफाश हो हे। जी प्रकाश, बिल्कुल सही कहना है आप मन के, गलत नहीं है। दुर्ग पुलिस लगातार बड़े-बड़े मामला के खुलासा करत जात हे और दिवाली में ये एक अउ बड़ी सफलता है कि मतलब लोगन मन के पैसा के लूटे के जो लोग ये मन साजिश बनात रहिस हे, ओला बच पाए हे लोग मन, और ये मन ला गिरफ्तार करे हे। जी, तो का-का सामान जब्त करे गए हे? जी प्रकाश, मैं आप ला बता दूं कि आरोपी मन ले लगभग 50,000 रुपए के मसुरका, एक मोटरसाइकिल बरामद करे हे और विभिन्न राज्यों के बैंक के एटीएम ला घलोक बरामद करे हे। जी जी, अउ सुनील, ऐसे पता चले हे कि तीनों आरोपी उत्तर प्रदेश के हे, बस तीने आरोपी गिरफ्त में आए हे या फिर पुलिस ला अउ अंदेशा हे कि अउ भी बाकी एमा शामिल हो सकत हे? जी नहीं प्रकाश, अभी तक तो जानकारी जितना मिले हे, वो तीनों आरोपी मन ही यूपी और आजमगढ़ के निवासी हे। ये मन यहाँ फेरी के काम करत रहिस हे, फेरी के बहाने ये मन शहर में रेकी करत रहिस हे। जी। ओकर बाद यह एटीएम में जा करके, जैसे जो आदमी एटीएम में पैसा निकालने में दिक्कत, ओकर मदद करे के बहाने ओमन ला चूतिया बनात रहिस हे। जी प्रकाश। जी जी, तो सुनील, ये तमाम जानकारी बर आप मन के बहुत-बहुत धन्यवाद। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।